আমার সঞ্চারটি তিন ফোঁটা সঞ্চারটি হয় তাকে ত্রিপোটা বাজনা বলে পরিচিতি গুটে বাজনা হে তাথি নাম তাথি নাম তাথি নাম সাত এক দুই তিন চার পাঁচ ছ সাত হে তাথি নাম তাথি নাম তাথি নাম হ্যাঁ আমার ক্লাসিক্যাল বেটা হচ্ছে धा धी ना तीजे कसर गति तीव्रा सात मात्रा एक दुई तीन चार पाँच छः सात धा धी ना तीजे कसर गति गण दीप्चंदी के नले 14 मात्रा धा धी ना धा धा धी ना तीन ना धा धा धी ना दीप्चंदी तीव्रा सात मात्रा दीप्चंदी संग अच्छा हाँ मुझे बोलो